समाजातील एक उपेक्षित घटक म्हणून किन्नर समाजाकडे पाहिले जात असले तरी किन्नर समाजातील विविध प्रतिष्ठान आणि आखाड्यांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत समाजोपयोगी कार्य केले जात आहे याच समाजकार्यातून विविध किन्नर आखाड्यांची निर्मिती झाली असून सामाजिक एकोपा आणि शिस्त राखण्याचा सा प्रयत्न सातत्यानं केला जात आहे नुकत्याच महाराष्ट्र किन्नर प्रतिष्ठान नाशिकच्या वतीने किन्नर समाजामध्ये आपापसात झालेल्या वादामुळे कुठेही धार्मिक गुरूंच्या प्रतिष्ठेचा अपमान होऊ नये या उद्देशाने समस्त नाशिक किन्नर समाज तथा किन्नर प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने कोळीवाडा भागात कठडा जुने नाशिक येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले या जाहीर सभेमध्ये सलमानायक गुरु नाशिक जिल्हा गदिपती यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांचा नाशिक किन्नर समाज आणि समस्त किन्नर प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध करण्यात आला समाजामध्ये गैरसमज निर्माण होऊ नयेत आणि धार्मिक परंपरांची प्रतिष्ठा अबाधित राहावी यासाठी सर्वांनी संयम आणि एकता राखावी असे आवाहन यावेळी करण्यात आले प्रत्येक चेल्याला प्रत्येक तृतीपंथी समुदायामध्ये प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या मालकाकडून एक एक गावाचा एक भाग दिला जातो की तुमचं जे काही जीवासाठी तुमचं आहे खर्च ते तुम्ही मागून तुम्ही तुमचं कर्ज भागवा तर तो रहिवाशी सिन्नरचा असल्यामुळे सिन्नर, सिन्नर तालुका मालकांनी त्याला दिला देण्यात आला होता बरोबर तर त्याच्या अंडर दहा ते पंधरा त्याचे चेले होते ते आता इथे सभेमध्ये प्रत्येक ते चेले उपस्थित आहेत त्याचे चेले उपस्थित होते तो त्यांच्याकडून हप्त्याचे दहा हजार मागणी करायचा दहा हजार हप्ता म्हणजे महिन्याचे चाळीस हजार एवढा पगार तर चोवीस तास काम करणाऱ्या अधिक का, अधिकारीलाही नसेल एम आय डी सीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीलाही नसेल चाळीस हजार महिना तर ते कुठून आणणार तर त्याच्यावरती तो असा दबाव आणायचा की तुम्ही काहीही करा टोल मागा ट्रेन मागा बाजार मागा लुटमार करा व्यवसाय सुद्धा करा पण मला आठवड्याचे हप्त्याचे दहा हजार आणून देणे हे तुम्हाला तुम्हाला आणूनच द्यावे लागेल मग ह्या त्रासाला जेव्हा ते लोक त्याच्या हप्ता पोचू शकले नाही त्यांनी थर्ड डिग्री टॉर्चर सुरू केलं त्यांना त्यांना नग्न करून मारहाण करायची सुरुवात केली त्यांनी त्यांच्या घरात घुसून त्यांच्या आईवडिलांसमोरून

मैं फिर भी गादी पतियों के ऊपर अगर जो लांछन लगाते हैं उन लांछनों को मैं खंडन करती हूँ और पति के ऊपर लांछन नहीं लगाना चाहिए क्योंकि पति का मतलब है वो पूरे परिवार की मुखिया होती हैं जी कि जो मोर्चा जो होने वाला है सकल हिंदू समाज ने वो मोर्चा रखा है कल का तो मेरे पास तभी एविडेंस आया नहीं था और जब मैंने एविडेंस देखा सागर शिंदे और शिवांगी शिंदे का जो वीडियोस मेरे पास आए हैं इसीलिए आज आप सब पत्रकारों के सामने मैं यही कहूंगी कि कल के सकल हिंदू समाज ने जो सागर शिंदे और शिवांगी शिंदे के लिए रखा है मोर्चा खोला उसमें मैं सम्मिलित नहीं हूं मैं सागर शिंदे और शिवांगी शिंदे का खंडन करती हूँ वो वीडियोस जो मैंने देखे उसके बाद मुझे अच्छा नहीं लगा है बहुत बुरा लगा है और सकल हिंदू समाज के साथ हमारा जुड़ाव बहुत पुराना है सकल हिंदू समाज काम बहुत अच्छा करता है मगर कहीं ना कहीं ये शिवांगी शिंदे को लेकर जो बात है मैंने उनको वीडियोस भेजे हैं सकल हिंदू समाज को सबको मैंने वो वीडियो भेजे हैं। है टीजे कार्ड के ऊपर एक भी मुस्लिम नाम होगा या उसके ऊपर शेख सैयद पठान होगा या मुस्लिम होगा सख्त सख मेरे ऊपर कार्रवाई कर ला हमारे में बाप का नाम नहीं लगता हमारे में गुरु का नाम लगता है इसलिए मेरी चेला जो मेरी उत्तराधिकारी है एक पूजा है जो मैंने उसको महामंडेश्वर बनाई हूँ और एक मेरी सारिका है किन्नर वो भी मेरी उत्तराधिकारी है दूसरी मेरी एक दीपा है एक साइन बोल के आप साइन नाम सुनेंगे आप बोलेंगे मुस्लिम है वो एक आदिवासी महादेव कोहली की बच्चा है आप कभी बोलेंगे तो मैं सबके किन्नरों के माँ बाप को खड़े कर सकती क्या ये किन्नरों कभी धर्म धर्म परिवर्तन करे क्या ये गलत गलत मैसेज पहुंचा रहे हैं मेरी छवि खराब करने के लिए आप जो मोहल्ले में मैं रहती हूँ जिधर जूना नासिक में कतरे में मैं रहती हूँ इधर हिजड़ा मठ और हिजड़ा अकाड़ा और हिजड़ा वाड़े के नाम से ये जाना जाता है परंपरा से आज तक कोई गलत काम नहीं हुआ और मैं अपने आप को ये साबित भी नहीं करना चाहती क्या मैंने कोई गलत काम नहीं करी क्योंकि मैं कभी गलत काम करी होती अभी तक पचास सौ वीडियो मैंने आपके कने डाली होती नहीं नहीं, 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 नहीं नहीं मैंने गलत नहीं करी नहीं <oa l as> नहीं मैंने गलत नहीं करी मैं गलत कहूँगी तो आप सख्त से सख्त सजा मुझे दो लेकिन दो तरफी बात सुनो एक वो किन्नर की सुने वो किन्नर जो है उसके वीडियो चेक करो उसका डाटा पूरा चेक करो क्या किन्नर कैसा है क्या है और हम किन्नर कैसे है क्या है आज तक तुमको ये मालूम देखो पूरी फाइल खोल के फाइल जब पहले ज़माने में कंप्लीट हुई है हुई तो फाइल थी इंटर जमा इसका ज़माना तो था नहीं कंप्यूटर का ज़माना था नहीं अब तो कंपाउंडर का जमाना है सलमा गुरु नायक नाम डालेंगे जो भी मेरे ऊपर आरोप होंगे वो लगे मालूम पड़ जाएंगे क्यों डिपार्टमेंट ने मुझे तकलीफ नहीं दिया क्यों डिपार्टमेंट ने मुझे कोई कंप्लेट नहीं मेरी ली क्यों डिपार्टमेंट मैं खुद बोली आप जो भी है सर आओ लगे तो आप मत आओ मुझे बुलाओ मैं आती हूँ नहीं गुरु आप घर पे रहो हमको सब मालूम है आप कौन लोग हैं वो लोग कौन है अगर हम गलत रहते तो आपके सामने आते ही नहीं और एक धर्म धर्म की बात करने वाले ये धर्म की बात नहीं करना हर धर्म को लेके चलो और संविधान जो बाबा साहेब अम्बेडकर जी ने लिखा है उस संविधान के सारे तरीके से चलो तुम अगर ये हिंदू मुसलमान करेंगे किन्नरों में अगर एकाना बच्चा कोई किन्नर पैदा हुआ तुम लोग घर में तो रखते नहीं तुम्हारी इज्जत जाती तुम्हारे गनगोद की इज्जत जाती तुम्हारे नाते भाई की इज्जत जाती वो किन्नर हमारे को तुम आप दे के जाते हो जब वो किन्नर हम किस मुद्दे पे वो किन्नर को हम संभालेंगे या सभी प्रसंगी वैष्णव किन्नर आखाड़ा प्रमुख पूज्यपात किन्नर जगत स्वामी हेमांगी सखी यांचे समस्त नाशिक किन्नर समाजाच्या वतीनं स्वागत करण्यात आले तसेच पुणे जिल्हा किन्नर समाजाच्या गद्दीपती रंजिता नायक गुरु अरुणा आबा जगवाले मंजुआई जगवाले सारिकाई गुरु महाराष्ट्र किन्नर प्रतिष्ठानच्या अध्यक्ष डॉक्टर वैभवीताई पाटील किन्नर आखाड्याच्या श्री श्री एक हजार आठ स्वामी महामंडलेश्वर पूजा माई नंदगिरी आईसाहेब गुरु यांच्यासह समस्त नाशिक किन्नर समाज आणि किन्नर प्रतिष्ठान नाशिक महाराष्ट्राच्या किन्नर भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या या जाहीर सभेमुळे किन्नर समाजातील ऐक्य अधिक दृढ होईल आणि समाजातील धार्मिक आणि सामाजिक मूल्यांचे संरक्षण होईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक